हक्का ज्यादा रे ई कथी लिखल बा रे साला आई त पढ़वाई के साला ई कथी लिखल बा जे पढ़ाते नहीं क्यों कोनो आई तब ओ भाइयो नहीं बा बोला अच्छा सुनो ई बताबो भाई कथी लिखल बा ए मार दो हेतना राशि हम बता नहीं के पढ़े आओ ना मत पढ़ल रहते त हम पढ़ल ही नहीं की देख लिखल भाई ये हां पहले हंस फिर बताऊंगा अब बताओ बताओ ना पहले हंस फिर बताऊंगा पागल लगा तो खाओ लिखल बा पहले हंस बताओ ना चला बताओ ना रे पहले हंस फिर बताऊंगा घोटड़ी वाला तू एक एक बतिया एक एक काय पे पूछबे रे काय पे साला कौन क्लास में पढ़ल बड़ी रे साला कौन क्लास में पढ़ल बड़ी साले रे साला तू का कर ले रे लिखल बा पहले हंस फिर बताऊंगा चल काट